नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे क़ंधकोट खां ख़बर ॾींदा हलूं त मुहर्रम हराम जे महीने में क़रबला जे शहीदनि जी यादि में पूरे सिंध जीअं क़ंधकोट भरसान राणो स्टाप ते मातमी जलूस कढिया विया। लबैक या हुसैन जे नारा लगाया विया, जंहिं बाद सवाब ख़ातिर मिठे पाणी जूं शबीलूं पिण हलायूं वियूं। इन मौक़े ते ॻाल्हाईंदे चयो है त शहीद बाक़िर शाह ख़ान गोहर इसाक गोहर ऐं ॿिनि चयो है त अॼु खां 5 ॾींहं मुसलसल शबील ऐं न्याज़ हलाइण जो पिण बंदोबस्त कयो वेंदो। होॾां पुलिस जे जवान सिक्योरिटी जा फर्ज़ अंजाम करे रहिया आहिनि। नाज़रीन, असीं हिन वक़्तु मौजूद आहियूं क़ंधकोट शाख राणे स्टाप ते, जिते इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे यादगिरी ऐं ताज़ियत खे यादि करण ऐं फी सबील हलायो वियो आहे। वधीक ॻोठाणनि को मालूम कयूं था त हिननि जो छा चवणु आहे। असांखे तक़रीबन अॼु 5 ॾींहं आहे, पहिरीं मुहर्रम खां शुरू आहे। इंशाअल्लाह ताला असांजे दिलि जो ख़्वाहिश आहे 8 मुहर्रम तक हलंदो असांजो सबील। असां गुज़ारिश कयूं जेको बि ॾिसे महिरबानी करे असांजे सबील तां पी वञे। असां शुक्रगुज़ार आहियूं मौला आलीअ जा। असां चऊं था महिरबानी करे असां सबील हली वञे। अल्हम्दुलिल्लाह असांजो वधीक हले, पर थोरो इन रस्ते जो ख़राबु त इहा शाख जो पुल ठथल न आहे, माण्हू घटि था अचनि, वॾियूं गाड़ियूं नथा अचनि। असां कोशिशि कयूं था वधीक अचनि माण्हू असां वटि, असां ख़ुशि थींदासीं। इंशाअल्लाह ताला असांजो प्रोग्राम आहे रहंदो 10 मुहर्रम तक इंशाअल्लाह ताला। हिन में तावन कंहिंजो आहे? तावन इंशाअल्लाह ताला मुंहिंजो, हाजी सलीम ख़ान मीराली जो, हाजी राज़न ख़ान असांजे मोसन आहे, हाजी साग ख़ान असांजे मोसन आहे। इहे वॾा जेके आहिनि 2-3 ॿिया बि आहिनि, उन नाला ना कंहिं न वठो असांजा। अल्हम्दुलिल्लाह उन्हनि जी महिरबानी तां हले थो सबील असांजो इंशाअल्लाह ताला हलंदो रहंदो। नाज़रीन, तव्हां ॻोठाणनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। हितां जे अवाम जो चवणु आहे त पहिरीं मुहर्रम खां वठी जेका आहे सो असां मुसलसिल माना विराइण शुरूआत कई आहे ऐं 10 मुहर्रम ताईं माना शुरूआत हूंदो। ऐं उन्हनि जो इहो ई चवणु आहे त असांजा ख़ासि तावन साईं सैयद मोहम्मद बाक़िर शाह शमशी ऐं सलीम जान मीराली, हाजी राज़न ख़ान इसाक ख़ान हैरदीन गोलो, ख़ासि तावन उन्हनि जो आहे। यानी आज़म सां गॾु जानी चौसाल बलोच, अवामी न्यूज़ क़ंधकोट।